छत्तीसगढ़ के एक ठक गांव म फागुन तिहार के दिन ना गुलाल उड़ाथे अउ ना कोनो मनखे ह एक दूसरे ला गुलाल लगा के होली खेलथे। एखर अलावा फाग गीत घलो नइ गावय। त संगवारी हो, मेहा बात करत हों धमतरी के सेमरा गांव के। ये गांव म हर बड़े तिहार ला 7 दिन पहिली मना लेथे। त का हे एखर पीछे के वजह, चलो मैं आप मन ला बतात हौं। धमतरी ले 22 किलोमीटर दूर सेमरा गांव म जब 7 दिन पहिली होली मनाए के बारे म मैं ह सुनेंव, त महूं ह अचरज में पड़ गे रहेंव। ये सब मन ह कइसे अभी ले होली खेलत हे? मोर मन म इही बात रिहिस हे। अउ आखिरकार गांव के एक सियान ह येखर बारे म पूरा मोला बात बताइस हवय। नवा बात नहीं होय, बहुत पुराना बात है। महूं नहीं जान सकूं पुराना। पुराना तो मोला का रिहिस हे, कोई पता नहीं है। हाँ, कई पीढ़ी हो गए। हाँ, हाँ, नहीं टूट सके। टोरे के कोशिश ही नहीं करे हन आज ले, और टोरे के कोशिश कर देबो तो हानि होही। तो संगवारी हो, आप मन ला सब्बो झन ला पता होही कि एसो के तिहार 17 अउ 18 तारीख को मनाही, लेकिन छत्तीसगढ़ के सेमरा गांव म आज 7 दिन पहिली होली मना ले हे। ये वीडियो सेमरा गांव के हरे, जेमा मनखे ह एक दूसरा ला होली लगा के बधाई देवत हे अउ तिहार के जश्न म डूबे हवय। सदियों पुराना ये परंपरा हे, जो यहाँ के ग्रामीण मन ह निभाथे। सियान ह बताथे कि होली वाले दिन गांव म सन्नाटा रहिथे, अउ अगर कोनो ह होली मनाइस हे, त गांव में विपदा आ जाथे। एकर पीछे कहानी यही है कि ये है देवता है, बड़ा फुरमानो के, और ओकर नाम से सब सपना उपना दीस। सियान मन ह मानत मानत चले आत हे। आज नवा बात नहीं होय, बहुत पुराना बात है। महूं नहीं जान सकूं पुराना ला। ए मोला मानो, मैं ह तुम्हर मन के रक्षा करहूं, ऐसे कि कहे रिहिस हे। अब वह मानत हे, और मौत ला का करही, नहीं तो रक्षा करत हे, और जो मनोकाम करथे, तेला पूरा करथे। परंपरा तो मोला का रिहिस हे, कोई पता नहीं है। हाँ, कई पीढ़ी हो गए। हाँ, हाँ, नहीं टूट सके। टोरे के कोशिश ही नहीं करे हन आज ले, और टोरे के कोशिश कर देबो तो हानि होही।